काए तोंडे जी, पहला सवाल 1 करोड़ रुपए के लिए जो है, वो इस प्रकार है, हरियाणा में सबसे ज्यादा प्रसिद्ध कलाकार कौन है? ऑप्शन नंबर 1, सपना चौधरी। हाँ। अरे बंद कीजिए भाई साहब, बंद कीजिए, पैसे कटवाओगे हमारे, बंद करो। अनुशासन, मान, प्रतिष्ठा, इज्जत, कोई कुछ नहीं करता बहनचोद, सारा काम मन्ने ही करना पड़े है। पापा के बड़ गया यार। फिर बुढ़ापा में तो इतने रपे रपे घणी आग लग रही है। काम नहीं करते हम कुछ भी, झाड़ू काढो, पोछा मारो, सारा काम धंधा मैं ही करूँ। याद आ कर राखी ताने मेरी। चलो भाई, जल्दी से शूट कंप्लीट करो। चार माणसां की नवरत्न तेल की मालिश भी मार के आणी है मन्ने। जा बाबा की। नमस्कार देवी और सज्जनों, आज हम शुरू कर रहे हैं अपना केबीसी का पहला एपिसोड। और ये सब चोर जेब कतरे आ चुके हैं हमारे यहाँ। हरामखोरी का पैसा लूटने के लिए आ गए हैं यहाँ पे। जोरदार तालियां बजाइए, बजाइए तालियां। खेल के नियम इस प्रकार हैं कि कोई भी नाक में उंगली नहीं डालेगा, ना कोई पाद मारेगा। फोन यूज करने का सवाल ही पैदा नहीं होता भाई साहब, ना कोई फोन यूज करेगा। इस प्रकार से आप लोगों को ध्यान रखना है। तेरे दिमाग में गू भरया है ये हरामखोर। भाई, क्या करके मारेगा रे तू? हैं? क्या करके मारेगा? हैं? क्या सेल्फी हो जाए? अरे, पागल। अरे, कुकर। अरे, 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 हाय, हाय, मर गया। हाय, अभिषेक है। हाय, बदया। मर गया रे। मर गया लड़का। और खेल खेल नहीं। अरे, किम्मे बात कर। ना, ना, एक मैच। अरे, एक मैच के मेरे। ना, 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 ना। कौन करा बच्चन? अब होगी गलती। कोई वो मारा करे मेरा। अरे, टाबर थे, किम्मे बात हो। नहीं, वो तो हो गया, हो गया, कोई बात नहीं। दोबारा नहीं होगा। ये तो मेरा छोरा है, कोनी मारा मेरा। अभिषेक के कोनी मारे इतने तो। अपने जड़ दो सारे। अपने तेल ताल की मालिश करके नवरत्न की काम चला लेंगे भाई, कोनी हो तुम्हारा गुस्सा। हाँ। कोई ना, रेखा ना, ना, कोई बात कोनी। रेखा तो बात कर। रेखा, रेखा। रेखा जी का नाम लिया तो हम मान गए। चल के। चलिए शुरू करते हैं हमारा खेल का पहला पायदान। हमारे प्रतियोगी के साथ में आप होंगे, आप। चलिए अक्कड़ बक्कड़ शुरू करते हैं। अक्कड़ बक्कड़ बंदे, जो आवाज सुनते पूरे, चोर में निकला धागा, चोर निकल के भागा। ये। आइए आप विराजमान हो जाइए सीट पर। और तो हमारे साथ ये पहली बार जो सिलेक्शन हुआ है जिनका, ये है हमारे भूंडिया जी। तो क्या आप तैयार हैं हमारे साथ खेलने के लिए? तैयार। क्या आप तैयार हैं हमारे साथ खेलने के लिए? तैयार हूँ। अरे आप बोल क्यों नहीं रहे? क्या आप तैयार हैं हमारे साथ खेलने के लिए? तो तैयार हूँ खेलने खातर। अरे वो हमारी मशीन गिर गई थी। मशीन ला ले। भाई साहब। मशीन ला ले। ये सीन काट दीजिएगा कैमरामैन साहब, ये थप्पड़ थोड़ा जोर से लगा हमें। तो पहला सवाल है आपका 1 करोड़ रुपए के लिए। लाडू लाडू कह के मन्ने भोरा भोरा खा गया है। लाडू लाडू कह के मन्ने भोरा भोरा खा गया। गेल मत बोल हरामखोर, खाली सुन, स्क्रीन पे देख। लाडू लाडू कह के मन्ने भोरा भोरा खाई रै, घरक्यां का सूधा छोरा पागल बना गई रै। हैं? अच्छा। हाँ। ऑप्शन नंबर 1, छोरी मिठ्ठे की घणी शौकीन थी, जो तो लाडू का गेल भोरे भी खा गई। ऑप्शन नंबर 2, छोरी भंडारा में जाया करदी, रोटी राटी खाई, सोची लाडू भोरे भी खा ले। ऑप्शन नंबर 3, छोरी ने कुछ कोनी खाया। कुछ कोनी खाया। छोरा सरासर झूठ बोल रहा है। और ऑप्शन नंबर 4 है, लाडू खाण पे किसे ने इनाम बोल रखा था, इसलिए लाडू गेल भोरा भी खा गई। बताइए, कौन सा सही जवाब है इनमें से? साहब, बात न्यू है। जी। वा छोरी अमित सैनी रोहतकिये ने देखा देखा खावै थी, कुछ कोनी था इसा। यो है जवाब, लॉक कर दो। जी, वा छोरी अमित सैनी रोहतकिये को दिखा दिखा के खा रही थी, लॉक कर दिया जाए। आपको क्यों लगा कि वो अमित सैनी को दिखा दिखा के खा रहे थे, इसलिए उसका मजाक उड़ाया उसने गा के ऐसा। क्यों लगा? अमित सैनी ती लाडू दिया है कोनी, वो हो गया नाराज। जी। हाँ। अभिषेक बच्चन के 40,000 रुपये का खर्चा भरना भाई, अरे तेरी का। जी भाई साहब, बिल्कुल सही जवाब है। जी, जी, बिल्कुल सही जवाब आपने दिया। वो उसको दिखा दिखा के खा रही थी, इसलिए वो नाराज हो गए और उसने ऐसा कुछ अनाप शनाप बोल दिया कि ये गाना हिट हो गया। मेरे पैसे? आप कुछ कह रहे थे भाई साहब, हैं? मेरा खोखा। अरे तेरा बाबू दे गया था कि तेरी माँ, हैं? ये दो पैसा का लोभ भी मरवाओगा, मरवा दियो भाई। इसमें मेरे पैसे काटेंगे। हमारे अगले प्रतियोगी को बुलाइए, किसी को भी बेच दीजिए, किस्मत बदल जाएगी। बढ़िया, आइए। क्या लगता था नहीं लौटेंगे? गलत। आइए जी, बैठिए, बैठिए, थोड़ा लेवल में आइए। आप तो दिखाई नहीं दे रहे ऊपर तक। हाँ, बैठिए। तो हमारी हॉट सीट पर हमारे प्रतियोगी हमें मिल गए हैं, तो एक छोटा सा अल्प विराम हमें चाहिएगा जी। आप कुछ खाना पीना चाहो तो आप लीजिए, आप लीजिए। नमस्कार देवियों और सज्जनों, स्वागत है आपका। कुछ ले रहे थे आप? लीजिए ना, लीजिए। जी नहीं, आज हमारा मंगलवार था, इसलिए हम मंगलवार को धूम्रपान नहीं करते भाई साहब। जी। तो गायतोंडे जी, पहला सवाल 1 करोड़ रुपए के लिए जो है, वो इस प्रकार है, हरियाणा में सबसे ज्यादा प्रसिद्ध कलाकार कौन है? ऑप्शन नंबर 1, सपना चौधरी। हाँ। अरे बंद कीजिए भाई साहब, बंद कीजिए, पैसे कटवाओगे हमारे, बंद करो। ऑप्शन नंबर 1 सपना चौधरी, ऑप्शन नंबर 2, देख्या, कह्या था ना, आऊंगा, गुलजार। ऑप्शन नंबर 3, दिलेर खरकिया, के सपना तेरा जिगर करूं। ऑप्शन नंबर 4, केडी। चला गया, कसम तै के चला गया। ए तेरी, बस करो। ये सब बनाता है। तेरे यार से ज्यादा, गायतोंडे से ज्यादा कोई फेमस नहीं इधर। हर खंबे पे तेरे यार का नाम है। जाके देख, कोई सफाई, कोई सफाई, कोई सफाई, फैला के रखा है इधर उधर। Are you sure? Sorry जी, चल, हमारी भैंस का बतेरी है। लोग साला बुड्ढे, तेरे को भी समझाना पड़ता है। बूढ़े बूढ़ा तो मत कीजिए भाई साहब। लाइफ लाइन भी है, अगर आप लाइफ लाइन लेना चाहें तो। हमें बेचनी पड़ती है भाई साहब, पैसा आता है, क्या करें। लाइफ लाइन भाई, कुछ ले लीजिए। कितनी बार समझाना पड़ेगा रे? लॉक कर इसको, लॉक कर। करते हैं। लॉक करता है कि नहीं? भाई साहब, है। लॉक कर इसको, लॉक कर। लॉक कर दीजिए, ये साला मार देगा अबे, पागल हो चुका है ये। कर दीजिए लॉक, लॉक कर दीजिए, पीछा छुड़ाइए हमारा। एक दिन का कितना देता तेरे को ये लोग? ये सारा जोड़ तोड़ के चाय बीड़ी खर्चा पानी बस। जी। तेरी फीस कट के इधर से निकल। जी, जाते हैं जी। जी, शुक्रिया, अभिनंदन आप सबका। और तुम लोग जो अगला एपिसोड मेरे साथ देखना है, अब गायतोंडे करेगा सवाल, गायतोंडे। अगर मेरे साथ अगला एपिसोड देखना है तो लाइक ठोको और वो लाल वाला बटन है।